तो का हाल बा भाई लोग अगर तू लोग खेसारी लाल के बिग फैन हो लोग तो तू लोग जानत हो लोग कि खेसारी लाल जेल में जाएला बड़न। तो आखिर काहेला खेसारी लाल जइहन, आखिर खेसारी लाल कौन ऐसा कांड कर देले बड़न कि खेसारी लाल जेल में जइहन। खेसारी लाल के ऊपर अरेस्ट वारंट निकलल बा कि नहीं निकलल, आज हम ता लोग के ई वीडियो में बताएला बनी, तो वीडियो में अंत तक बना रहलू। तो सबसे पहले तू लोग एगो बात जान लो कि खेसारी लाल कम से कम 20-22 लाख में एगो जमीन किनले रहलन। उ अपने गांव में किनले रहलन, रसूलपुर में उ एगो जमीन किनले रहलन, उहो अपन मेहरारू के नाम। आ जब पैसा के बात आयल त खेसारी लाल चेक देलन आ उ चेक बाउंस हो गइल। तब जमीन के जन मालिक बा उ खेसारी लाल लगे फोन लगैलक, लेकिन खेसारी लाल फोन ना उठैलन। त उ बेचारा हार पाच के FIR कैलक खेसारी लाल पे। आ खेसारी लाल के जब कोर्ट में आए के रहे तब एक बार खेसारी लाल कोर्ट में अलन, फिर ना अलन। फिर उनकरा पे अब निकलल बा अरेस्ट वारंट कोर्ट के तरफ से। आ खेसारी लाल कभी भी जेल में जा सकता रहन। तो ताहा लोग के कैसा लागल ई वीडियो अच्छा लागल तब वीडियो के लाइक कर लो, चैनल के सब्सक्राइब कर लो। टाटा बाय बाय।